त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल मेघा ब्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आप मन ला पता हे अभी चलत हे अक्ति पुतरी, अउ लइका मन खेलत संगवारी हो, मोला बुलाए मस्त वीडियो बनाओ कि कइसे नोनी? अबे संगवारी हो, शर्मात हवे, अउ वहाँ दऊ हवे, अउ संगवारी हो मन मस्त पहिने येलो येलो, काबर के आज कहाँ रे बताओ? आज हरे हल्दी। ढपला गे रिहिस संगवारी हो। अब एदे मस्त एदे मन हा पीला पीला पहिने, मोर मिस्टर जी भी हे, किसे जी? अउ चाची हे एदे तक छल खेलात हवय। अउ सब, अउ अंदर में संगवारी हो का का तैयारी चलत हे, चलो आप मन ला मैं देख के दिखात हूँ। माइक लेके करवाबे क्या? अरे संगवारी हो एती चलत हे, का बनात हव? ए संगवारी हो, बड़ा बनत हे, अउ का का रिश्ता हे तेन बने के नी चाहत हवे, जेठानी लगस ना। ए मोर जेठानी लगे संगवारी हो, बड़ी माँ, ए दादी, जेठानी। ए संगवारी हो, बुआ लगे, अउ एदे सब कोई मिलके मस्त बनात हे बड़ा। अब मैं अउ कोन कोन का बनात हे दिखात हूँ। ए निकल गे हे मस्त। अबे मोर बड़ी माँ रे संगवारी हो, बड़ी माँ हरे का बड़ी? ए चाची। अउ संगवारी हे त मोर चाची लगे, अउ चाची एदे बनात हे बड़ा। संगवारी हो देख सकथो, अक्ति पुतरी खेलत हे लइका मन ह, लेकिन गर्मी में उसनात हवे एदे बड़ी माँ ह। आई चाची हा, ओ चाची हा। अउ बहुत ज्यादा गर्मी हे संगवारी हो, मैं हा एदे मन डांस करत हे, देख सकथो। अउ ए मोर आंगनबाड़ी के स्टूडेंट हरे, कइसे? हाय कर दे, हाय कर दे। चल हाय करो, हाय करो। अउ ए मन ला मोर व्लॉग में आप मन देखेच हो, काबर कि मैं हा व्लॉग डालथो तेमा। अउ कोई बचा? अउ एक झक शर्मा संगवारी हो वहाँ। आगे लेकिन कैमरा में आगे संगवारी हो। संगवारी हो देख सकथो मस्त मैं ह मड़वा ले जगह में आ चुके हूँ। मड़वा कतना मस्त, बहुत अच्छा से सजाए हे मन ह, देख सकथो। अउ ये मेर देखो कितना मस्त हल्दी करके लिखे। कोन बनाए हे एला? बहुत अच्छा डेकोरेशन करे हवे, मस्त गुड़िया मन ह, एकदम अच्छा लगत हे। इनका लुक ह बहुत अच्छा लगत हे, काबर के मन ह येलो कलर के पहिने। अउ मड़वा ल कोन सजाए हे, चलो मैं दिखात हूँ, हटो तो। ए हल्दी पीसत हवे, मस्त मस्त सजा हवे एला, एकदम मस्त प्यारा लगत हे। सब कोई सजा हो? कते हरे? अब ए साइड मस्त मंदिर में रखे संगवारी हो, मैं रूम बोलथे ना, मस्त शिवलिंग के एदे मस्त मंदिर हे। अउ एदे मन ह पूरा हे करके रखे हवे पर्रा। हाँ। काय? तक्षल काल ना जीते हो। संगवारी देख सकथो, भोलेनाथ के मंदिर में मस्त हे, मन ह मैं रूम बना हवे, जो मैं रूम बोलथे ना, ओ वाला मैं मैं सब हो गए हवे। अउ दुल्हा दुल्हन कितना प्यारा लगत हे, आप मन देख सकथो। जोड़ी एकदम प्यारा लगत हे, एकदम सुंदर लगत, पुतरीन हे एकदम मस्त ब्यूटीफुल। हाँ। अउ का नाम हे दुल्हिन दुल्हा के? एक झन के शिव, एक झन के पार्वती। एक संगवारी जैसे मंदिर हे ना, वैसे ही इंकर मन के नाम शिव अउ पार्वती, बहुत ही अच्छा प्यारा नाम हे, जोड़ी भी बहुत प्यारा हवे। ए दे दे हमारा। तो संगवारी हो देख सकथो, मैं निकलत हूँ अभी, बहू इंचे मस्त बैठे, थोड़ा आराम करत हे। अउ मंदिर में बना हवे जोरदार जबरदस्त टाइप के पूरा सिस्टम ला। अउ संगवारी हो हाय करत हे। ये देख सकथो संगवारी हो, मड़वा गड़े मस्त, वोला कितना प्यार से सजा हे, जबरदस्त टाइप के देखत हो एदे। मस्त वो सब हो गए, हल्दी एदे, हल्दी हे करत हे।